अब कितने फेर मुर्गी ला के दे, हमें तन गर्मी लावे के बा। उछाल मुर्गी का करवा, राते वाला बात ना हो, राते बात तो इसन समय करे तो काम राते दोसर रहे कि छपरा जिला उछाल फेर से तंदुरुस्ती बढ़ावे खातिर तंदुरुस्ती जय हाल की मुर्गी लगाए ना, शरीर के नस एकदम चालू रहे। लीला भैया से हमार मित्र बनी रामानंद भाई, हमार कल्लू भाई के यहाँ ससुरारी है, सबे लोग के आगमन भइल बा। मारो तेरी मुर्गी फेर से छपरा जिला जिया जिया जोरा हो, हाँ ये हाँ यहाँ के जोरा हो कबूतर छपरा जिला मुरध्वज के किला जहाँ लीला बोरिया रे को भइल ए सुगावा लीला बोरिया रे को भइल छपरा दोनों प्राणी अपन बेटा के सर पर आरा के चलावे लगले। रानी उन्हें घींचत रे, राजा इन्हें घींचत रे। आराम टोचन करे आराम से बेटा हो, बेटा आराम से चलागो कि बेटा के